Audio Jungle. Audio Jungle. कारभारी सरपंच आसामी, गामे गामे देवाळ पै पामण समदे सगासेण। हॅलो। आजेर दुखेर मंडपेम जमेवाळ सोळे भाई। आज आपण केरसारू जमेचा ई तमनेन हमनेन सेन मालम छ। आपणे तांडे माईती, हमारे पवार घराणे माईती एक जीवात्मा परमेश्वरे गणगो छ। पार्वताबाई काशीनाथ काशीरामजी पवार याडी स्वर्गवासी वेगी, जेन आज 12 दन वेगे। अन 12 दने निमित्तेती, सवार तेरवे निमित्तेती आज भगवानेरो गुण गाय सारू नामदानेरो कार्यक्रम रखाडे मायो। आता नामदानेरो कार्यक्रम करे सारू चिखली बुलढाणारो जगदीश महाराजेन आमंत्रित किदे ते। पण वेळेत काही वरो काम आवगो, अडचण आवगी, तो आये कोनी। पण हमारो स्वस्त धान्य दुकानदार संघटनारो अध्यक्ष हमारो जानूसिंग भाऊ राठोड, रेवाळो तेलगवान, वो हमनेन फोन लगायो कि हनानो वेगो, आपणे वो कार्यक्रम पार पाडे सारू जायेर छ। करताणी ओरे विनंतीन मान देताणी ए पवार परिवारेर मंडपेम म हजर वेगो। आज ओ याडी चिलीगी, ओ आत्मान चिरकाल शांती मळ, पुनर् आचो जन्म मळ, फेर याडी हमारे पवार परिवारेम जन्मेन आव। अतरा ईश्वरचरणी प्रार्थना करूचू आणि मारी कार्यक्रम सुरुवात करूचू। संत केताणी चलगे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। करताणी कुळी कन्या पुत्र सात्विक मनेर चावछ जना याडी बापेन आनंद वेजावछ। बस आनंद साजरो करेच चार बेटा। हमारी याडी चार बेटा, हमारो संजय भाऊ काशीरामजी पवार, पोलीस पाटील, वसेच हमार दुसरो भाई विजय भाऊ काशीरामजी पवार, तिसरो अजय भाऊ काशीरामजी पवार आणि चौथो नवल भाऊ काशीरामजी पवार। आणि आवडाकोच कुटुंब छे। ए राजिक मोठे बापेन सिजावर सुद्धा आता छ। ओ सुद्धा ए दुखेम सामिल छे, मंडपेम बेठे छ। हमारो बाबूलाल भाऊ नागोरावजी पवार, साहेबरावजी नागोरावजी पवार, उत्तम भाऊ नागोरावजी पवार, हमारो किशोर भाऊ नागोरावजी पवार आणि सुनील भाऊ नागोराव पवार। देख रे। वा, वा। तीन भाई। हा। काशीराम बापू आणि नागोराव बापू। वा। दी भाई, दोई भाई सिजावर दे। हावनी। तुलना करे वात। हावनी। हा। वा, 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 वा। हमारे काशीराम बापून चार बेटा। चार बेटा। चार बेटा केंद्र? हा, दशरथ राजान। हा, दशरथ राजान चार बेटा। वा, वा। राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न। वा, वा। आणि पाच बेटा केंद्र? केंद्र रे? पंडू राजान। केंद्र? पंडू राजान। पंडू राजान। वा, वा। म्हणजे पंडू राजान जागा लेदो हमारो नागोराव बापू। हा। आणि हमारे रामेरो बाप दशरथ राजारो जागा लेदो हमारो काशीराम बापू। असे ये परिवारेर बेटा छ। वा, वा। छो बेटी छ। हा। कितनी बेटी? छो बेटी है। छो बेटी। हा, हा। छो जमाई। हा। आवडा मोटो परिवार छ रे। ए परिवारेमेती याडी चलीगी। आपण सुद्धा सबन जाय सारू आयचा। हा। रे सारू आपण कोई आय कोनी। कोनी, कोनी। करताणी म कोई ज्ञानी छे, पंडित छे, मोटो विद्वान मनक्या छे, जना हमारो वसंत माऊली को, भो बापूर केतो के लागो गोविंद महाराज हरदावच, मोहन हरदावच, पण ए दुनियान छोडताणी वो चले गे। चले गे। मारी सारू काहीतरी जातो जो, काहीतरी भगवानेर नाम लेतो जो, करताणी म सुद्धा ए परिसरेम खूप कार्यक्रम कर मेलो छू पहिले। मोहनन म खूप कार्यक्रम किदे ते, तांडाव म पांडोळा, पांडोळा, मेलगी, मुंगशी, सबन हम कार्यक्रम कर मेलो छू, पलाईगुडा सहित। पण अब हो छेईचा, जसो हमारी याडी हमनेन छोड़न चलगी, वसंतरावजी नाईक साहेब हमनेन छोड़न चलगो, हमारो गोविंद महाराज हमनेन छोड़न चलगो, राष्ट्रकवि प्रेमदास महाराज आपणेन छोड़ताणी चलगो, पण आपण सबन एकेमेकेन छोड़ताणी चले जायवाळ छा। करतानी म्हणजे पामराची गाय थोर पण पायीची वात पायी बरी। करतानी म कोई ज्ञानी पंडित छेई, तमारो मीठे मीठे शब्द म तमार समोर सादर करेवाळो छूं। तम आज्ञा ती श्रवण करियो, अशी अपेक्षा बाळगू छूं। मारे कार्यक्रम सुरुवात करू छूं। बोल जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। माँ तपेश्वरी रामराज महाराज की जय। देव वसंतरावजी नाईक साहेब की जय। स्वर्गवास गोविंद महाराज की जय। प्यारे मित्र, साई शास्त्र 18 पुराण नायकेन नमन कीदे। वाह। मूर्ती लहान पण कीर्ती महान। हमारो वसंत माऊली, हमारो पलाईगुडावाळो बापू, ओ गत नायकेन लताणे बेसार दिनो। वाह, वाह, वाह। पण बंजारा समाजेरो कुलदैवत। हा, जगद्गुरु जगद्गुरु सेवालाल महाराज ए समाजेरो कुलदैवत छ। हा, हा। वो हमारे ये दुखेर मंडपेम न आय तो ई कार्य हा, निष्फळ वेजाय। निष्फळ वेजाय। वाह, वाह। करतानी पोरागडेवाळेन प्रार्थना करीत। हा। ए मोतीवाळा, तारकन हमार पार्वता याडी आई छ। वाह। पण सुख शांती द। हा। पुनरी मानवी जन्म द। आणि हमारे पवार परिवार जो दुःख वेगो, ए दुखेरो नायसा करे सारू तोन हमारे मांडवेम हजर व, ओ सारू तोन पोरागडेती प्रार्थना करो छूं। हा। भीमारो लाला, जमा सुरताला, ए भीमारो लाला, जमा सुरताला, बेलफुल जोडा करा पूजन। झांझ थाळी बजावू नगारा, थाळी बजावू नगारा। परिवारेर मांडपेम बलारे छा। हा, हाणू लागच। तोन हाणू लागच। वा, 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 वा। तारे बिना ई हा, कार्य निष्फळ वेजाय। कार्य अधुरो छ। कार्य अधुरो छ। अधुरो छ। करतानी भजन करछ। हा। भीमारो लाला, भीमारो लाला, वा, वा, वा। ए जगद्गुरु सेवालाल ए बापू। शेरखामेम यश द। हा, यश देवाळो तू। ई समाज कष्ट करेवाळो छ। हा, मेहनती समाज छ। वावडी खोदेवाळो मारो समाज छ। वा, वा, वा। भाटान पाणी फोडायवाळो। हा, समाज छ। समाज छ। पण हमार कामेम दयेस। हा, हा। हम बलावावत रेस। आंग जायेरो मार्ग तू केस। आंग जायेरो मन मार्ग तू केस। हा, हा। आंग ती बदायेस। हावनी। तार तार परसराम आंधळो छ। तार परसरामेन काई कळेनी। वा, वा, वा। आंग जार मार्ग तू बताईस। हा, हा। आणि मार्गेती मार बेसेवाळे याडी बापेन म ले जायवाळो छू। वा, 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 वा। कताई तोन मारे भजनेम आणू लागत। आणू लागत। हा? हाव नी। पद चला मार गाडी। वा। इकडे आडी आडी। हा, हा। आटोळा रामे प बेसन। ध्यान थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। ऊ वेगो भीमा नायकेरो लाल। ऊ वेगो महाराज लाल। लाल। ऊच कोनी? जेतालाल। जेतालाल। बामणलाल। बामणलाल। सुखालाल। सुखालाल। चापालाल। चापालाल। आब आपको जको रामराव बापू लाल। वो भी हमारो लाल। वो वेगो, वे वेगे लाल। हे वेगे लाल। आणि एक नंगारा वाळेर भाई लाल छ महाराज। येरी भाई नाम लाल। येरी बापू नाम पाड मेले छ। हा। मंगललाल। मंगललाल। सारी पिले पिले सुजा मेलो गाल। हा। सारी पिले पिले सुजा मेलो गाल। हा। लेगे दवाखानेम, डॉक्टर केना की याचे गेले म्हणे दोन्ही किडनीन वाल। अरे। तू काही चिंता मत कर, तारी रेगे 30 साल। म्हणजे का? ई वरोज भाई छनी। ई खंबा खपका छनी। वे दारू पीत काय रे? मालकरी मन क्या छू? अब करले तो काय गुरु काय? कतानी लाल बणेर गरज छ। हा। लाल बणेर गरज छ। कतानी भजन कच। भीमारो लाल जमा सुर ताला, भीमारो लाल जमा सुर ताला, फेर फूल तोडा करा पूजा। झांझ थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। झांझ थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। भाटान बोलायो, ए काळेन दबायो, तीन वाजा माई ज्ञान शिकायो। तीन वाजा माई ज्ञान शिकायो, तीन वाजा माई ज्ञान शिकायो। भाया भाटान बोलायो, हो। अरे काळेन दबायो, तीन वाजा माई ज्ञान शिकायो। तीन वाजा माई ज्ञान शिकायो, तीन वाजा माई ज्ञान शिकायो। समझदार भोळो, ए समझदार भोळो, भाया भरने सोळो, नाने मोठे करा तार पूजन। झांझ थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। ए भाया। थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। ए भीमारो लाल जमा सुर तारा, भीमारो लाल जमा सुर तारा, फेर फूल तोडा करा पूजा। झांझ थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। झांझ थाळी वाजावू नगारा, भाया गाऊं छू तारो भजन। ओ, भाटान बोलायो। जना हमारो बापू को, हाँ। भजन कर एक घड़ी। 13 कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। किदो सरसी खोळामा। हाव। अन वत नंगारा बजायो। कुणसो नंगारा? भाटार नंगारा। भाटार नंगारा। वा, वा, वा। अरे भाटान बोलायो। हा, हा। भाटा बोलो। बोलो भाटा। दू। दू, दू, थोडी परे बराबर दू, दू। हा, हा। हावनी। भाटान बोलायो। हा, हा। काळेन दबायो। तीन वाजा माई ज्ञान शिकायो। तीन वाजा माई ज्ञान शिकायो। तीन वाजा ए बंजारा समाजे सारू बापू मेलगो। हा, मेलगो। पहलो भजने ऊ बणो। हावनी। जगतगुरु सेवालाल महाराज। ऊ को कई। सरसी खोळा माई भजन गायो। वा, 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 वा। हा। अन वत ऊ भाटा नंगारा बजायो। बोलो। काकरी झांझ बजायो। हा, पानेर थाळी बजाय। पानेर थाळी बजाय। हा। अन ऊ बणगो बेटा। ऊ वेगो महाराज बेटा। भीमा नायकेर बेटा। याडी धर्मणी भीमा नायकेर बेटा। याडी धर्मणी बेटा। बेटा। हा। आबई छे महाराज बेटा। अबे इसे बेटा। 30 वर्षेर बेटा, 25 वर्षेर बेटा। 25 वर्षेर बेटा। ओवडी डीजे वाजगो। वाजगो। एवडी शालू घरेम आवगी। आवगी। की बेटा याडीन किय, बापेन किय। काय किय? ए बा। ए बा। चाल तमार पसारो। वठा। तमने रे सारू। उकोटा। एक थाळी एक फुटको। लोटा। सोय सारू इरिया। कट्टा। खाले खाले रट्टा। गट्टा। मग गुजू महाराज आजे बेटा चालू भजने माईन वट्टा। वट्टा। काईच कामेर बेटा छे। काई कामेर बेटा बेटा बणा। हे। अरे संजय भाऊ सरीक बेटा बणो। होय वेगे बेटा। वसंतरावजी नाईक साहेब सरीक बेटा बणो। वा, वा। हा। ए हमार काशीराम बापू सरीक बेटा बणो। ओसे बणो बेटा। ए राम आता अंचल को राम। हा। रामायणेम ये गामेर नाम लखागो प्यारे मित्रो। लखागो, लखागो। हा? वाह। आता राम वास्तव रेताळी चलो गो। चलो गो। तर असे बेटार गरज छ। गरज छ, गरज। असे बेटा। हा, गरज छ। हा, आणि जर पुत्र असावा गुंडा, त्याच्या त्रिलोकी झेंडा, नाही तर काही कामाचा नाही असा कुकडीचा गंडिंडा। पण गंडिंडा काई काम छे? काई काम छे? आणि बेटा बणे रे, तो सेवालाल महाराज सरीक बेटा बणे। हा। वा, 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 वा। समजदार भोळो। हा, हा। बाया भर देस खोळो। भोळो। समाज भोळोच। भोळो, भोळो। हा। वा, वा, वा। ये ना? हा। जू वाळीस, जू नव जावच। नव जावच। हा, हा। वा, वा, वा। जत चाल के वतच चल जाव। चलो जावच। हा। बाबो, हा। आज हमारे प्रत्येक तांडे में दवाळी नी दवाळी मनाय। आज दवाळी। हा। झकमक दवाळी। हा। जत वत कीस, हा। वत हम दयाळू, मयाळू ई समाज छा। वा, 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 वा। सेती जास्त दया जो करतो वेतो ई बंजारा समाज करच। हा। मयावान जो वेतो ई बंजारा समाज समाज छ। करतानी हमार समाज भोळो छ। ए जगतगुरु सेवालाल महाराज। ए बापू। ए समाजेर खोळो भरेवाळो तू छी। तू छी बापू। अन भरतो हारो छ रा। भररो छ। अरे भरत रो छ। हा। करतानी ओन बलारो छु तो हमारे पवार परिवार मंडपे मानू लागो। लागत। विवाह लाल जमा। चंदू बापू रूपसिंगजी राठोड, रेवाळो पालाईगुडा, ए हमारे पालाईगुडा वाळे बापू समुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसेच हमारो गौतम महादुने, राष्ट्रवादी काँग्रेस महामुनेज महाराज। पाचोंदा, ए हमारे महादुने साहेबे समू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसेच हमारो विजय भाऊ दगडूजी राठोड, पालाईगुडा, ए हमारे साहेबे समुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। प्रेम सिंग धनुजी नाईक, लखमापूर से, हा, लखमापूर, ए हमारे नायक बापू समू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मस्त महाराज सुरुवात। कसे? जोरदार सुरुवात वेगी मको। पिसा? चाले दाब सन सन, हा। ए, पिसा ले लेन घर सोगे। हा? अकाउंटेम पिसा नाक नाकन घर सुते। पिसावाळा सोगे हो। ए महाराजेन पिसार गरज छे। पण अतरा दूर आयची का छे? हा। संत प्रकारे छ। हा। अरे काय करतले धन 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 धनासाठी जातील प्राण। अरे पण हेट पिसा न पडे तो लागच भन भन भन। हा? हेट पिसा न पडे तो लागच भन भन भन। ओरे सोय लागेनी महाराज मारो मन मन मन। असं काय? मग तो कुछ हाते नेलो, आजिक दितीन एक डायरी आहे तो सन सन सन। हा, हा। हे जर आहे ते सन सन सन, तो रातभर भजन चालिये दन दन दन। पछ साटा काटेन वनी कन कन। साटा काटेवाळो ईज मारा। जमे नी का? येन जम चुका। करतानी, हा। मार मातो चलायवाळो तू छी। वा, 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 वा। ए पवार परिवार दुःख निवारण करेवाळो तू छी। काय वाळो तू छी। करतानी तारे मुंड्यांग हमार छकी पंजी चाले नी। काही चालेवाळ। हा? हा, हा। अरे देवाजीचे आले म्हणा। तेथे कोणाचे चाले ना। तेथे कोणाचे काही चाले ना। हा, हा। आज ऊ पेरोच। ऊच काटेवाळो। ऊच काटेवाळो। वा, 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 वा। याडी चली गी। हा। याडी चली गी। चली गी। हा। कोई कोई कच कतेर देवन धर्म छ कच। काय छे कच? काय छे रे कच? खाली खायरो पेरो न सट रेरो कच। मरेर छ कच। ए, खारे पिरे तो कुत्री कुत्राई खारेच। सट खारेच। काय कुत्री कुत्रा भुके मररेच काय? भुके छेनी हो। अरे देव छ रे। जरूर छ देव। हा, देव ना रो बाबू। हा, तो पान कोनी हालेवाळ र, हवा कोनी चालेवाळ र। ये मांडवा माई हवा कोनी लागेवाळ। झाडेर पान कोनी हालेवाळ। कोनी हालेवाळ र। पण देव छ, देवे मुंड्या केरी छकी पंजी चाले। चाले नी। रातें ढलती नहीं। दिन भी निकलता नहीं। अरे उसकी मर्जी बिना। पत्ता भी हिलता नहीं। रब जो चाहे वही जो होना है। रब जो चाहे वही जो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। ओ, आदमी खिलौना है। हाँ। पण आपण खिलौना छा। खिलौना छा रे। हा, हमार खिलौना 11 तारीखेन बंद पडगो। बंद पडगो। बटाय खिलौना ना। हा, ले जान फूकिया है। मसाळ खुटी फूकिया है। वा, वा, वा। म्हणजे सबन खिलौना छ। हा, हा। ये चालेवाळ छ। जरूर। अन चालेवाळ चाबी छ। ऊ चाबी हमारो पलाईगुडा वाळो बापू को। हा। ऊ चाबी आपणे कन छे। छे नी छे। ये खिलौनार चाबी। आपणे कन छे नी। आपणे कन छे। हा, हा। ऊ चाबी जर आपणे कन र, वा। तो हमार पार्वता याडीन हम जाय देवाळा काई? कोनी जाय देवाळा रा। पण चाबी वाळो वेगळो छ। खिलौना वाळो वेगळो छ। वेगळो छ। खिलौना बणायवाळ याडी बाप छ। वा, वा, वा। काशीराम बापू पार्वता याडी। हा। छो कमांडर बणाई। छो कमांडर। छो कमांडर। हा। अन चार मोठे ट्रक। चार मोठे ट्रक। पण बणाय दे रे। हा, बणाय। पण चाबी वंदु कन छे। छे नी छे। चाबी वंदु कन? छे नी। चाबी केर कन छ? हा। के कन चाबी? वेगळो माटी छ। अलगच छ काई? वो चाबीरो बाप वेगळो छ। हा। ई खिलौना बणायवाळो 3.5 हातेर खिलौना बणाय, इंदुर बाप वेगळे छ। हा बा। पण चाबी बणायवाळो एकलो छ। अलगच छ काई? हा। हा। ऊ फटकावा गाडी, ऊ टिकेवा गाडी, एवढी कोठेवा गाडी, गाडी चालली तारा बोळा बळेना, चाबी दे मेरो बोलो। धोतीवा गाडी, ऊ चष्मावा गाडी, चालली तारा बोळा बळेना। चाबी दे मेरो मोठो बाबी गाडी, चालली तारा बोळा बळेना। चाबी दे मेरो मोठो बाबा रे। हो, चाबीरो मालक। हा, जयराज राठोड रेवाळो तेलगवाळ। ए जमाई सामुती सासुर आत्मान तिरकाल शांती मळ। ओ सारू 101 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद। वसे हमारो मोहन कलीरामजी राठोड रेवाळो औरंगाबाद। ए साहेबे सामू सुद्धा 21 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। मधुकर कलीरामजी राठोड बोरवाडी, एंदु सामू सुद्धा 11 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा। पछ गाडी बणायवाळ बाप याडी छ। हा, हा। पण चाबी बणायवाळ याडी बाप छे। वो अलग छ। हा, हा। वा, वा। चाबी जर आपणे कन र, तो डोकरीन जाय देवाळ र। कोनी जाय देवाळ र। पण तू चाबी आपणे याडी बापेर छे। छे नी। वो मोट बापेर छ। हा, हा। पण हमने जरा खांड काही संकट आयो। बाप बचा रे। बाप बचा। बाप बचा रे। बा। अरे एखाद वेळा तो कोण मोटो बाप बचा रे? मोटो बापे कन चाबी छ। चाबी? मोठे बापे कन। ई गाडी चालली। चाबी दे मेरो मोटो बाबी गाडी चालली तारा बोळा बळेना। चाबी दे मेरो मोटो बाबा रे। ए, गाडीन ब्रेक खराब चाले सा। आते आते उतो पार लागी फेसा। गाडीन ब्रेक खराब चाले सा। अने आते आते रही तो पार लागी फेसा। रोड अवघडा जाते निसा बळेना। चाबी दे मेरो मोटो बाबी गाडी, चालेनी तारा बोळा बळेना। चाबी दे मेरो मोटो बाबा रे। हम हवालदारमाती निकळे। हा। जना जानू सिंग बापूर गाडी आंग आंग। आंग आंग। हमार गाडी लार लार। वा। जना का कतराम छो महाराज, तमार लार लार छा बापू। लार। जसे रेस बढाओ। जसे रेस बढाओ। बढाओ, बढाओ। जसे रेस बढाओ। बढाओ के लागो। हा, हा। अब जसे को रेस बढाए, कना गड्डाम लेजान घाली और अंदाज काई। छेनी, छेनी। हा, छोरा गाडी लेजाव जना बाप कच, देखे रे बाबू। हो। रेसे पर नियंत्रण रखाड़े। रखाड़े। हा। वा, वा, वा। ब्रेक गिरेक बरोबर देखेस। अन हम रेसेन बढा रे छा, रेसेन जर बढाया तो गड्डाम जान ऊपर चले जाया। पण वो इंडिका गाडीन ब्रेक छ। ब्रेक छ। Race. Race B छ। हा, कमांडर गाडीन छ। हा, हा। तार येंडू कोण छ? ये 3.5 हातेर गाडीन ब्रेक छ। येनी छ। येन रेस छ। छ। येनी रेस। रंगे रंगेर गाडी छ महाराज। हा। आता तो काई काई 16 टायरी ट्रक छ। बरोबर छ। काई से मोठे मोठे लिलँड छ आता। लिलँड छ। आता तर कोण मेटिया छ, काई काई मेटिया। मेटिया रोड छ। काई से इंडिका छ आता। इंडिका छ। इंडिगो छ जी। इंडिगो छ। रंगे रंगेर गाडी छ। पण ही भजन बोलेवाळ गाडी, ही वेगळीच गाडी छ। म्हणजे कोणाच? ही गाडी। म्हणजे गाडी काय लोक? ये गाडी नाम छ काली पिली। मार नाम का काली पिली छ? मग काळो छु करन काय? येर नाम छ काली पिली गाडी। ए, काळे रंग गोरे काय तांडो वेगळो छ काय? हा। ए, मग काय मार हातेती कोलिया घसो का? वा। अरे भगवान छ रे वो। भगवान भगवान काई छेनी। भगवान भगवान काई छेनी महाराज। येम सारी गलती वे तो तार याडीर अन तार बापेर। ए? मार याडीर अन मार बाप? तार बापेर अन तार याडीर गलती छे। मार याडीर मार बाप काय कीदे, मन कामच घसे काय? हानू छेनी वो महाराज। हा। मन तार दादी वात कीती। हा, हा, हा। मन हरदच सुवाबे लगत। काय की? जना तू तार याडीर पेटेम वेतो। हा, हा। जना आपणे आतेर जकोण एक मिना लाईन पतेती बंद र। लाईन बंद र। डीपी बळगी ती। डीपी बळगी। पण तार बाप जुने भजनेर हुशार मनक्या, हा, हा, हा। माते बाज मनक्या। हा। वो जकोण वजाळे सारू चार टेंबा लगायो। चार टेंबा? चार टेंबा घासलेटे जना वो काळे माई। हा, हा, हा। घासलेटे टेंबा लगाय, रातभर धुवाडो वियो, हा। तार याडी धुवाडो रातभर गलू कीदी, तू परभाती काळो पुरुष झेरॉक्स पैदा वियो। इथं काय रे? ए मातृभव, पितृभव, अतिथी भव, हा। येदुरपेक्षा मोठो छेनी देव रे। देव। ये तो देवी देवता छ रे। म्हणून बटो लगावची तू। बस काहीच महाराज। ए भगवान छ। हा? काळो न गोरे काही तांडो वेगळो छ काही। ठीक छ। म्हणजे 3.5 हातेर गाडीन। हा। ब्रेक छ। हा। रेस छ। रेस छ। हा। हा। म्हणजे रेस कोणच छ? रेस कोणच नाम्या? मन काय मालम? तोन काहीच कळे नाही, पिसाचा। अरे मन है खंदा घोड़ा, उस पर हो जा सवारी। अच्छे अच्छे को पटक दिया, तू क्या जाने बैल बिचारी। पचेरो मनिया जो छ। वा वा। ई रेस छ। रेस छ, ई लेजान केन कना पटकीय। हा। येर अंदाज छेनी। छेनी, छेनी। कथानी रेसे पर नियंत्रण करे सारू, ओन विचार नामेरो ब्रेक छ। वा। विचार नामेरो ब्रेक छ। हा, आज ये विचार कीदी गाडी, घर करतानी सुदो मांडवा मान बेटी छ। सुदो सट। जेर गाडीन विचार नामेरो ब्रेक छ। हा, वा। वो घर। कोंदून काही लेणो देणो छे का? हा। करतानी हमारो लक्ष्मण भाऊ गोविंदरावजी पवार पानोळा, ये हमारे पवार साहेब समुदी 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। वसेच हमार अमरसिंग, हेलो। धर्माजी नाईक, ए नायक बापू समुदी 11 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। परसराम पवार रेवाळो तेलंगाना, ए हमारे परसराम बापू समुदी 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। स्वर्गवासी मेघा पवार बोरवाडी, ये हमारे बापू समुदी 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। हेलो। प्रेम सिंग आडे, हेलो। चोर खोपड़ी, हा, सातोरे दावा। 21 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। हेलो। बाबूलालजी नागोरावजी पवार, हमारे डोकरी याडीरो सुपुत्र, हेलो। ओर समुदी 101 रुपयारो पारितोषिक आहे। हेलो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी ई सुंदर जन्म मळो छी, जन्म फेर मळेनी। हा। पचा येन चाबी छ। ये गाडीन? वा, चाबी छ। पण चाबीर आटा मारेवाळो कोण छ? ऊ वेगळोच छ बा। ऊ माटी वेगळोच छ। हा, हा। ऊ मोटो बाप। ऊ अलगच छ। वेगळोच छ। 11 तारीखेन हमारी याडीर गाडीर आटा खुटगे। खुटगे। अन आटा खुटे बरोबर गाडीन हम हमारे पाणी कराय। हा। अन मसाळ खुटीम लेजान फूक्या। म्हणजे सबन गाडीर आटा खुटेवाळ छ। हा। पण खुटच कना न कना। ई केनी मालम। ई केनी मालम छे। वा। ई केनी मालम छे। जादू जादू परसराम महाराजेरी गाडीर आटा खुट सकत। खुट जावच। का? हा, हा। कितनी चाबी भरी राम ने। अरे उतना चले खिलौना रोते रोते। हंसना सीखो, हंसते हंसते रोना। हसते हसते, बोलते चालते, गळेम गळो घालत चले। चले जा, वा, वा। थोडसेक दने सारू पामणा आये छा रे। हा, हा। पामणेन नाई रेताणी चले जावा। चले जावा। पण हम पामणे नाई रेरे कोनी। हम घरधणी समज रेता। वा, घरधणी। ई गाडी चालेनी। ए, पेट्रोले टाकी शेरी कर मेलो फुल्ला। जसो जसो दबाईस वत वत ठाला। ए, पेट्रोले टाकी शेरी कर मेलो फुल्ला। अन जसो जसो दबाईस वत वत ठाला। पर मीटर गरमो रमा बयेना। चाबी दे मेलो मोटो बाबी गाडी, चालेनी तारा बुआ बयेना। चाबी दे मेलो मोटो बाबा रे। तेजस यशवंत राठोड, पांढरकवडा, ए हमारे राठोड साहेब सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। सक्षम मिथुन राठोड, रेवाळो पलाईगुडा, ए हमारे सक्षम सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। जानू सिंह पीराजी राठोड, रेवाळो तेलगवान, ए हमारे जानू सिंह राठोड सामुती, ए साहेबे सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। पण पेट्रोल टाकी भिया कर मेलो फुल। वाह। अब केनी केनी वाटी आहे। ई मनक्यारो जीवन छ। हाव नी। एम पेट्रोल कसे छ? कधी ते आहे पेट्रोल एम? अरे, गाडी जशी आपण डिझेल पेट्रोल चालरी छ। हा। बस हे 3500 गाडी पेट्रोल चालरी छ। चालरी छ। पछे पेट्रोल असो भरो। हा। हा। अन पेट्रोल टाकी भिया कर मेलो फुल। हा। जसो जसो दबाईस वस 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 ठाल। पेट्रोल काही श्वास घेणे आणि सोडणे. सोडणे. श्वास घेणे, सोडणे. सोडणे. हा। एकच वेळा दे नाको। फुल मारी नाको। पचा फर मीटर कर मोजमाप। मीटर फररोच। फररोच, गाडी फररोच। कत कत दबाय। मोजमाप वेरोच। हा, पवार परिवारेम दुःख रवत गाडी धाटी काई तारवा। परसराम महाराज, पुंडलिक महाराज भजने ते आते वत तार गाडी गी काई? गी काई वत? जुआ डावे गी। दारू भट्टी। दारू भट्टी पर गी। हा। पण मीटर फररोच। फररोच, से हिशोब वेरोच। आणि से हिशोब वेवाळ छ। वा। से हिशोब वेवाळ छ। अरे आंधी हाय वाळ छ। आणि आंधी माई हे पूर्ण से कुंडाळले जायवाळी पुतळा छे। जायवाळ छे। वा। सोनेसरीक पुतळा से जायवाळी छे। जायवाळ छ। हा, हा। 11 तारीखेने एक आंधी आई। वा, वा, वा। आंधी आई हमारे पाचोदा तांडे फर। हा, हा। जो जे आंधी फरी। चारी वडी फर। जना नायक, कारभारी, हमारो वसंत माऊली देखे लगे। हा। बाप रे, कलो आवडी आंधी तो आपणे तांडे हा, नाही आई। नाही कोण देखे। हा? वा। ये आंधी जावच किम? हा। केर घर बराडच। पण आंधी आई। हमारे संजय भाऊ घरे सामू आवगी। हमारे अजय भाऊ घरे सामू आवगी। हा। अन मोठे आवारे माई आंधी घुसगी। घुसगी। सोनेर मूर्ती रे। हा, हा। बाजे पर पडी वेरी। हा। आंधी गी, जाताणी गुंडाळ लीधी। गुंडाळन झल्लेगी। झल्लेगी, हमा मुंडी आग ले जारी रे। पण हमोन कोई रोके कोनी। कोनी। पछे सोने सरीकी मूर्ती। हा। सपन जायवाळ छ। जायवाळी छ। अन आंधी आयवाळ छ। वा, वा, वा। काळाची उडी पडेल बा जेव्हा। सोडवे ना तेव्हा माय बाप। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोड गिरे। बेटा बोडी पोती पोतेन नानी छोड गिरे। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोड गिरे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोड गिरे। आई आंधी काळेरी घर मोड गिरे। बेटा बोडी पोती पोतेन याडी छोड गिरे। वा वा। बेटा बोडी पोती पोतेन दादी छोड गिरे। 11 तारीखेन आंधी आई। हा, हा। अन हमार सोनेर मूर्ती। वा। गुंडाळन याडी झल्ले। हा, झल्लेगी। आज हम देख रे छा। हा, हा। 12 दन वेगे। वेगे। हमार याडी ये घरे माई छे। छेनी, छेनी। सोई भेनेन फोन लगा दिने। हा, हा। ए बाई, ए बबीता बाई, ए वैष्णवी बाई, तार घर याडी आई? कोनी। कोनी। तेलगवाळेन गी? कोनी। पलाई गुरान गी। गी कोनी, हमने निरोप चार वाजता आयो। हमारो जादू सिंह राठोड के नाको। हा। सोनेर मूर्ति एक पवार परिवारे मैती के लागो, पाचुंदा तांडे मैती। हा। चोरी चलगी छा। चलगी छा। अन तमने जर चोर दिखावे तो हमने के दो। के दो कला। अन चोरेन पकड़ेन तम भी पाचुंदा चालो। हा, चालो। हा? हा। पोलीस स्टेशन में गे जाता ठाणेदारेन पूछे, पण चोर केनी दिखाय कोनी। कोनी। अन चोर लाबे वाळो छे नी। सबन मूर्ति जाय वाळो छे। वा, वा। सबन मूर्ति छे जाय वाळी। ओय हादी कारीगर मोडीले, ओय हादी कारीगर मोडीले, बेटा बोली पोती पोतेरा याडी छोडगीरे, हा। बेटा बोली पोती पोतेरा याडी छोडगीरे। गळे में गोठाला लागे सुनो सुनो। गळे में गोठाला लागे सुनो सुनो। गळे में गोठाला लागे सुनो सुनो। के मोजी याडी काई कीदी गुनो तारो, काई कीदी गुनो रे, काई कीदी गुनो। गळे में गोठाला लागे सुनो सुनो। गळे में गोठाला लागे सुनो सुनो। गळे में गोठाला लागे सुनो सुनो। के मोजी याडी काई कीदी गुनो तारो, काई कीदी गुनो रे, काई कीदी गुनो। कीदो रखवाळी दरवाजो मारो तोडगी रे, कीदो रखवाळी दरवाजो मारो तोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेरा याडी छोडगी रे। वा, वा। बेटा बोडी पोती पोतेरा याडी छोडगी रे। ओय हादी कारीगर मोडगी रे। आई हादी कारीगर मोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेरा याडी छोडगी रे। हा। बेटा बोडी पोती पोतेरा याडी छोडगी रे। दुधराम जी खीरू राठोड वानोळा, ए हमारे वानोळा वाळे बापू सामुती 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। हमारो विजय राठोड पहुर जमाई, हमारे मंत्री साहेबरो भाई, ओ सुद्धा सभापती जिल्हा यवतमाळेरो र, ओर सामुती सुद्धा सासुर आत्मान चिरकाल शांती मळे सारू 101 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद। प्रकाश सिंह राठोड जणूना, ये हमारो बापूरो, याडीरो जमाई, एर सामू सुद्धा 101 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद। रोहिदास चंद्रभानजी पवार, रेवाळो पाचोंदा, ये हमारे रोहिदास साहेबे सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसेच हमार नितीन भाऊ प्रेम सिंह राठोड, इंदु सामू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। अमर सिंह दमडूजी चव्हाण, वानोळा, ये हमारे अमर सिंह बापू सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वसेच हमारो केशव भाऊ भंगू पवार, पानोळा, ये हमारे पानोळा वाळे पवार साहेब सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा। पण भजन काय को बाबू? हा, हा। घर में गोठालो लागे सुनो सुनो। घर में गोठालो लागे सुनो सुनो। के मोती याडी काई कीदी गुनो तारो। काई कीदी गुनो रे, काई कीदी गुनो। कीदो रखवाळी दरवाजो मारो तोडगी रे। बेटा बोडी पोती पोतेरा याडी छोडगी रे। कोई कोई कच, हा। सबन कामेन चलगे, म घरे रखवाळी करू छु। आपणेन घरे रखवाळी मत। वेनी, वेनी। हा। घरे रखवाळी जो करतो भी, हा, तो दरवाजो। दरवाजो करच। कोण करच? दरवाजो। दरवाजो करच। हा। दरवाजेन दी झडप रच। हा। अन वो घरे रखवाळी करच। वा, वा। वसो परपंच, परिवार एक घर छ। वा। एक घर छ। घर छ। हा। अरे घरेन दरवाजो छ। घरेन दरवाजो छ। अरे वो दरवाजेन दी झडप। दी झडप छ। वो झडपे नाम छ। हा। आ बाप रेगो। हा, हा। बाप नामे झडप रेगी। रेगी। काशीराम बापू रेगो। वा, वा। हमार पार्वती। मता याडी चली गी। चली गी। मता दोई झडपे माई एक झडप जाय पर अब जागा मोकळ वेगी। वेगी, वेगी। मग ती कुत्री कुत्रा कनाई जावच। कनाई बाटी खान बाटी खावच। हा, हा। चोर कनाई वाडाम घुस जावच। हा, हा। चोरी करन जावच। पचा, हा, हा। झडप खूप हुशार रहू। विद्वान झडप। हा, वा। हमार काशीराम बापू। हा, विद्वान। पार्वता याडी, हमने कला को भिरोड लागी। हम सड़े वा। हम सड़ जाया, हा। पड़ जाया। ये परिवार रखवाळी कोण करिय? करतानी चार झडप तयार कीदे। चार झडप। चार झडप। तयार कीदे। हा। वा, वा, वा। चार बेटा। हा, हा। संजय भाऊ, हमारो विजय भाऊ, हमारो अजय भाऊ, हमारो नवल भाऊ। बेटा के लागो, हमने भिरोड लाग जाय, हम पड़ जाया, हा। ये परिवार रखवाळी कोण करिय? कोण करिय? तो तम के लागो, अबे परिवार रखवाळी करजो। करजो। जसे याडी बाप, ए तांडे माई, हा। ए पेडे माई, सेन मलन खलन रे, वसे तम लीजो, अने परिवार गाडी आंग चलाते रीजो। परिवार गाडी आंग चलावो। ओय हादी गाडी घर मोड़ गिरे, आई हादी गाडी घर मोड़ गिरे, बेटा बोली पोती पोतेरा याडी छोड़ गिरे। वाह। बेटा बोली पोती पोतेरा दादी छोड़ गिरे। छोरा संजय दारो, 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 रो, रो। छोरा संजय दारो, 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 रो, रो। छोरा संजय दारो, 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 रो, रो। छोरा विजय दारो, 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 रो, रो। छोरा विजय दारो, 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 रो, रो। छोरा विजय दारो, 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 रो, रो। रो बबीता बाई, टूट गो सहारो बा, टूट गो सहारो रे, टूट गो सहारो। बेटी, बेटी रोवा, माई रोवा, मुंडो मोड़ गिरे। बेटी, बेटी रोवा, छोरी रोवा, मुंडो मोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेरा याडी छोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेरा याडी छोड़ गिरे। आई हादी काळेरी घर मोड़ गिरे। आई हादी काळेरी घर मोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेरा याडी छोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेरा दादी छोड़ गिरे। ओ धर्म सिंह जी राठौड़ साहेब, बीजेपी रो नोथ्या, रेवाळो पलाईगुड़ा, ये हमारे साहेबे सामुती 201 रुपयारो पारितोषिक आयो तो धन्यवाद छ। ओरे घरती म चा पीन जामेलो छी, ओरे बिल्डिंग पर म चढन आवेलो छु। हाँ। वो हमारे धर्म सिंह राठौड़ साहेबे सामुती, बीजेपी नेता सामुती 201 रुपयारो पारितोषिक आयो तो धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हाँ। भजन काई करो बाबू? वाह, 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 वाह। हाँ? छोरा। छोरा नवल दारो, दारो, दारा, रो, रो। छोरा नवल दारो, दारो, दारा, रो, रो। रो बिना बाई मारो, टूट गो सहारो बा। टूट गो सहारो रे, टूट गो सहारो। बेटी, बेटी रोवा, छोरी रोवा, मुंडो मोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेना याडी छोड़ गिरे। अरे याडी छोड़न कोनी की, हाँ। आपण सबन एकेमेकेन छोड़तानी जाय बात। करतानी भजन कच। आई हादी घालेरी घर मोड़ गिरे। वाह, वाह। आई हादी घालेरी घर मोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेना याडी छोड़ गिरे। बेटा बोली पोती पोतेना याडी छोड़ गिरे। आ तू जा, तू दादी, दादी कर पोती पोते। आ तू जा, तू दादी, दादी कर पोती पोते। माध्यमा हमार डोकरी याडीरो पोतो ओ सामुती अन दादीर आत्मान तिरकाल शांती मळ, हा नानीर आत्मान तिरकाल शांती मळ, ओ सारू 101 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। पछा सबन आपण पोती पोत, हा। नाती पोत, गणगोत, सबन आपण बेटे छा, पण ए मंडपेम हमारी याडी दिकारी कोनी। छेनी। याडी कुण छ? हा। बाप कुण छ? कुण छ? अरे, याडी आणि बाप मोठे खरी देवे देवता। हा। बाप तारो सेवारा भाया छे हो। याडी तारी आदि माया छ। बाप तारो सेवार भाया छ हो। याडी तारी आदि माया छ। बाप वटायो खांदो घोडा। नव नाडीरो दूध पराई, हाय माईती खाणो खराई, नव नाडीरो दूध पराई, हाय माईती खाणो खराई, बाप तारो सेवार भाया छ हो। तारी आदि माया छ। हो, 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 हो। तारी बाप सेवा भाया सरीको ए मंडपेम एकलो बेटो छ, पण हमारी याडी ए मंडपे पर छे जा। छेनी, छेनी। कतानी हमारो वैभव ईश्वरजी पवार बोरवाडी, एनु सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। प्रेम सिंग रामसिंग जी नाईक, रेवाळो पाचोदा, ए नाईक बापू सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। जागेश्वर भाऊरावजी राठोड हेटी, ये हमारे हेटी वाळे साहेबे सामुती 101 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। बोलता बोलता वेळेरा अभावी डॉक्टर राजेश भाऊ, हमारो याडीरो पोतो ओ सामुती दादीर आत्मान तिरकाल शांती मळे सारू 501 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद। मिथुन भाऊ शिवरामजी राठोड पलाईगुडा, ई सुद्धा हमार याडीरो पोतो छ ओ सामुती सुद्धा नानीर आत्मान तिरकाल शांती मळ करतानी 101 रुपयारो पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। देखता देखता वेळेरा अभावी म ज काई करूं, हमारो हरिभक्त पारायण गणेशपुरेरो हमारो भाणजो पुंडलिक महाराज, वो आतानी सुद्धा ओरो भजनेन सुरुवात करेवाळ छ। देखता देखता वेळ वेगो। कदगी बापू। बोल गोनी बात। सुखा भाया तो सुखो लड़ा जा। कोरटे रे बाई। पिजा भाया तो पिजा भरा जा। तेरी रे बाई। समका दे याडी यो कर बोला। मत करो लड़ाई है। मत कर दो लड़ाई भाओ। भाई बड़ा रे भाई है। ओ गोरा वाले हरि कमाई रे। खाओ बाजी। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। करू छूं। बोलता बोलता मारे मुखे परती केरी आत्मा दुख वसे शब्द निकळ गे तो सेन माफी मांगू छूं आणि हमारे पुंडलिक महाराजेन आमंत्रित करू छूं। आतानी वरो कार्यक्रम करी छे। हेलो, म पुंडलिक महाराजेन नम्रतेरी विनंती करू छूं की आपण स्टेजे पर आयेर कोशिश करो। नंबर लागो तो घ्या आपणो।